न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लद्दाख हिमाचल दे खास डोगरी कार्यक्रम च थुआढ़ा परतियै स्वागत ऐ। और डोगरी ग्राउंड रिपोर्ट च अज्ज अस तुसें लेई आए आं एसएसपी कार्यालय सांबा दे बिच, जित्थै कि इक बड़ी अच्छी, बेहद अच्छी खबर जेह्ड़ी ऐ ओह् दिक्खने गी लब्भा करदी ऐ कि जि'यां कि तुहानू पता ऐ कि सांबा पुलिस ने पिछले दिनें बी 41 फोन जेह्ड़े न ओह् बरामद कीते हे, जेह्ड़े अलग-अलग इंसिडेंट बिच जेह्ड़े गुम होए दे हे जां कुसै चोरें चुराए दे हे। ते लगभग अगर गल्ल करचै ते 6 लक्ख दे फोन पिछले दिनें पुलिस ने जेह्ड़े लोकें गी जेह्ड़े बापस कीते। ते अज्ज उस्सै कड़ी गी अग्गें बधांदे होई पुलिस दी बक्खी दा इक बड्डी कार्रवाई कीती गेई ऐ, जेह्दे बिच 40 फोन पुलिस ने जेह्ड़े न ओह् बरामद कीते, चाहे ओह् चोरी दे मामले होन, चाहे ओह् गुम होने दे मामले होन। तुस तस्वीरें दे बिच दिक्खी सकदे ओ कि एह् फोन, एह् तमाम जेह्ड़े ओह् फोन लब्भा करदे न थुहानू अपनी टीवी स्क्रीन दे उप्पर। एह् फोन जेह्ड़े लोकें दे गुम होए दे। और गल्ल करचै कि इ'नें फोनें दी कीमत, लगभग इक-इक फोन दी कीमत जेह्ड़ी ओह् 40-40 ज्हार कोला बद्ध ऐ। और लोक अज्ज बड़े खुश जेह्ड़े न नजर आवा करदे न। और कोई समें पैह्ले दे उं'दे जेह्ड़े फोन गुआचे दे हे, जेह्ड़ी उ'नें उम्मीद छड्डी दित्ती दी ही, उ'नेंगी जेह्ड़े न कि फोन मिले न। साढ़े कन्नै तमाम ओह् लोक बने दे, इं'दे कन्नै अस गल्ल करने आं कि कनेहा अज्ज इ'नेंगी लग्गा करदा। केह् नांऽ थुआढ़ा? मधुबाला। मधु जी, कुत्थूं दे तुस रौह्ने आह्ले और फोन कि'यां गुआचेआ हा, कदूं गुआचेआ? बेटा मेरा जा दा हा ड्यूटी, ते ड्यूटी जंदे जंदे जेबा चा डिग्गी पेआ, अपनी गै गली च डिग्गी पेआ। ते कुसै ने दित्ता निं ऐ, फिर उ'न्नै मतलब ट्रेस उप्पर लोआया। ट्रेस उप्पर लाने दे बाद च बेटे मेरे ने हफ्ता भर इक रुट्टी निं खाद्धी, रोइयै रोइयै, क्योंकि इक दिहाड़ी लाने आह्ला बंदा मतलब कि'यां कि'यां पैसा जोड़ियै चीज लैंदा, लेकिन जेह्ड़े चोर होंदे ना, ओह् चीज चुक्कने दा मतलब कोई टाइम निं लांदे ऐ। ओह्दे बाद च अज्ज कल शामीं मतलब एसएसपी दे दफ्तरों फोन आया, भई इ'यां इ'यां गल्ल ऐ, तुं'दा फोन लब्भी जिसलै फोन आया, किन्नी खुशी होई? हां सर जी, बड़ी खुशी होई ऐ, मेरे बेटे गी बड़ी खुशी होई ऐ, सानू बड़ी खुशी होई ऐ। उम्मीद है तुहानू? उम्मीद है बी थी, क्योंकि जद इद्धर मतलब ओह् कीती दी रिपोर्ट, उम्मीद पूरी ही, क्योंकि एसएसपी है ना जो इतने अच्छे अच्छे काम करते हैं कि पूछो बात नहीं है। ते किन्ने दिनें बाद मिलेआ फोन? एह् कोई 5 म्हीने होई गे सानू। 5 म्हीने बाद? हां जी। बिल्कुल, तुस दिक्खी सकदे ओ साफ किन्नी खुशी जेह्ड़ी ऐ ओह् इ'नेंगी लब्भा करदी ऐ, इं'दे चेहरे पर साफ दिक्खी सकदे ओ। इ'यां गै होर बी साढ़े कन्नै बने दे, इं'दे कन्नै गल्ल करचै। केह् नांऽ थुआढ़ा? रीता देवी। थुआढ़ा फोन किन्नी देर पैह्ले गुम होआ हा और अज्ज मिलेआ किन्ने? 1.5 साल बाद च मिलेआ, बहुत खुशी होई अज्ज। हां, शाम नू फोन आया ना जिसलै, ते बेटे ने सनाया कि भला मम्मी, उत्थूं दफ्तर तों फोन आया ते फोन लब्भ गया ऐ। ते बहुत खुशी होई फिर सानू। एसएसपी दा बहुत शुक्रगुजार आं अस, बहुत अच्छे ऐं। कनेहा कम्म करा करदी पुलिस? बहुत अच्छा कम्म करे करदे न। हां। उम्मीद है तुहानू फोन मिलने दी? हां, उम्मीद है बी है ही ते नेईं बी है ही, क्योंकि जिसलै इत्थै पुज्जी गे ते फिर उम्मीद बनी गेई। हां, इ'यां ते नेईं ही उम्मीद ऐ, जिसलै इत्थै पुज्जी गे फिर उम्मीद बनी गेई। नेईं, इक समां बड़ा गुजरी गेआ, 1.5 साल गुजरी गे। हां, 1.5 साल। उम्मीद म्हीने बाद जेह्ड़ी ऐ टुट्टी जंदी ऐ, 1.5 साल गुजरी गेआ, उम्मीद रक्खी दी। हां, उम्मीद फिर बी है ही। हां, ते बहुत खुशी होई कि जिसलै शामीं मम्मी, फोन अहें आया ते फोन लब्भी गेआ अहें। हां, बहुत खुशी होई फिर। सांबा पुलिस जेह्ड़ा ऐ कि ओह् बड़ा यकीन ऐ और उम्मीद पूरी ही कि सानू जेह्ड़ा फोन साढ़ा ओह् मिलग। इ'यां गै नौजवान बी साढ़े कन्नै बने न, इं'दे कन्नै अस गल्ल करचै। केह् नांऽ थुआढ़ा? वरुण शिव। वरुण, कि'यां फोन गुआचेआ हा ते अज्ज मिलेआ, किन्ने खुश ऐ और केह्? सर, मिगी ते बड़ी खुशी ऐ कि फोन मिली गेआ। दरअसल होएआ केह् कि 8 जून 2022 गी अस गे खेलने गी, साढ़े लाग्गै ग्राउंड ऐ, उद्धर अस खेलने गे ते जिसलै बापस आ दे हे ते इ'यां घरा फोन आया कि जल्दी घर आ। में घर जान लग्गा, फोन कुतै चलदे चलदे डिग्गी गेआ, मिगी पता निं लग्गेआ। घर पुज्जेआ, घर इ'यां अपने कम्म करदे जेह्ड़े डंगरे बच्छुएं, ओह् कीता कम्म ते ओह् बस ओह् कम्म करियै जिसलै में फोन दिक्खन लग्गा, फोन हैन्नी हा। केह् कम्म करदे तुस? में ते इ'यां कंपनी लग्गे दा। बड़े सारे इंपार्टेंट कंटैक्ट जेह्ड़े न ओह् थुआढ़े बिच होने न, जेह्ड़े बिल्कुल लास होई जंदे। हां, बिल्कुल सर। सर, ओह् कंटैक्ट फिर बड़ी मुश्कल कन्नै मिलदे ऐ। किन्नी देर बाद मिलेआ फोन? सर, साल ही होई गेआ फिर। हां। किन्नी खुशी ऐ? सर, बड़ी ज़्यादा खुशी ऐ। बिल्कुल, जि'नेंगी साल बाद फोन लब्भा करदे न, ओह् काफी खुश होआ करदे न। इ'यां गै तमाम पुलिस टीम साढ़े कन्नै बनी दी ऐ। एसएसपी सांबा बेनाम तोश हुंदी क्यादत बिच सर हुंदे कन्नै अस गल्ल करने दी कोशश करगे और दर्शकें तोड़ी दसगे कि अज्ज दा केह् कुछ। सर, प्लीज, सर, थुआढ़े कोला एह् जानने आं, किन्ने लक्ख दे फोन हे और कि'यां एह् सारे इंटरसेप्ट कीते गे न, पुलिस दी तरफा कि'यां कार्रवाई कीती गेई? ये आज हमने जो वापस किए हैं, ये बरामद करके 40 फ़ोन हमने वापस किए हैं, जिनकी कीमत लगभग 6 लाख से ऊपर थी। और इससे पहले फरवरी महीने में हमने ये 41 मोबाइल्स बरामद करके वापस दिए थे। उनकी कीमत 5 लाख बनती थी। इस तरह लगभग 11 लाख के मोबाइल हमने बरामद करके 81 फ़ोन वापस दिए हैं लोगों को 3 महीने के भीतर ही। और आगे भी और भी इस प्रकार का काम चल रहा है और बड़ा पुलिस ने इसमें दिन रात करके और बड़ी मेहनत करके ये काम किया है, क्योंकि कोई भी प्रॉपर्टी रिलेटेड कोई भी केस है, उसको गंभीरता से देखा जा रहा है, चाहे छोटा केस हो चाहे बड़ा। ये किस तरह की एप्लीकेशन आपके पास आई थी? चोरी के थे या मिसिंग में थे? नहीं, देखिए, इस पे इस समय टिप्पणी नहीं करना चाहता। मैं ये जोड़ना चाहता हूँ कि इस समय वह भी यहाँ पे हैं जिनसे मोबाइल छीना गया था और उसके बाद छीना जब्ती करने वाला भी पकड़ा गया था और उसको जेल में भी भेजा गया था। क्या पुलिस की तरफ से इस तरह की कार्रवाई आगे भी रहेगी? अवश्य रहेगी और इस समय भी पुलिस पीछे लगी हुई है और जी जान से पकड़ने में लगी है। जितने, चाहे मोबाइल्स ही नहीं है इसमें, बड़ी आइटम्स हो, चाहे छोटी आइटम्स हो, स्टोलन आइटम्स हो, छीना जब्ती की हो, या मिसिंग हो, या किसी भी प्रकार की प्रॉपर्टी हो, तो उसमें पुलिस संजीदगी से, बड़ी संवेदनशीलता से काम करेगी और चलती रहेगी। शुक्रिया सर। एह् हे साढ़े कन्नै एसएसपी सांबा अभिराम तोश होर, जि'नें गलाया ऐ कि पुलिस जेह्दी बक्खी दा जेह्ड़ी ऐ ओह् बड्डी कार्रवाई जेह्ड़ी ऐ ओह् कीती जा करदी ऐ जिले दे बिच, और इ'यै कार्रवाई जेह्ड़ी ऐ ओह् आने आह्ले दिनें च बी दिक्खने गी लब्भग। और इ'नें एसएसपी सांबा होरें इ'यै संदेश दित्ता कि केईं लोकें गी असें इस सिलसिले बिच हिरासत बिच बी लैता गेआ जि'नें फोन चोरी कीते दे, और अगर अग्गें बी पुलिस दी बक्खी दा इ'यै लेई जेह्ड़ी कार्रवाई गी जेह्ड़ी ऐ अंजाम जेह्ड़ी ऐ ओह् दित्ती जाग। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लेई सांबा थमां में श्याम सुंदर। तुस दिक्खा दे ओ न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लद्दाख हिमाचल दा खास डोगरी प्रोग्राम। रियासी दे बिच इस बेल्लै जिन्ने लोकें जेह्ड़े न, डंगर घर अपने माल मवेशी रक्खे दे न, उ'नेंगी इस बेल्लै खासी ज़्यादा दिक्कत जेह्ड़ी ऐ ओह् झेलना पवा दी, की के आले दुआले जेह्ड़े उं'दे ग्रांऽ दे बिच जेह्ड़ी ऐ कोई बी वैटनरी सुविधा जेह्ड़ी ऐ ओह् नेईं ऐ। सिर्फ और सिर्फ रियासी दे मेन कालका मंदिर दे बिल्कुल प्रांगण च जित्थै अस इस बेल्लै खड़ोते दे आं, ठीक बैक साइड जेह्ड़ा ऐ, जेह्ड़ा ओह् वैटनरी हॉस्पिटल जेह्ड़ा ऐ ओह् बने दा, लेकिन इस शैह्र दे बिच इन्नी शिड़कां जेह्ड़ियां न बिल्कुल जाम कन्नै जेह्ड़ियां न, जेह्ड़ियां म्हेशा लदोई दियां रौंह्दियां न। डंगर जेह्ड़ा, बच्छू जेह्ड़ा ऐ, ओह् आह्नना बड़ा ज़्यादा मुश्कल होई जंदा ऐ। जेह्ड़े लोक अपने ग्राएं च डंगरें गी रखदे, जि'नें कदें गड्डी दिक्खी गै निं होंदी, ओह् गड्डियां बिच्चा कि'यां अपने डंगरें गी लंघाइयै जेह्ड़े न इत्थै तक्कर पजाई सकदे न। हून लोकें गी लगातार जेह्ड़ी ऐ इस चीज़ गी लेइयै जेह्ड़ी ऐ परेशानी बी आवा दी ऐ। लोकें गी खास तौर पर दिक्कत उस बेल्लै आंदी जिस बेल्लै उं'दे ग्रांऽ दे बिच कोई बी जेह्ड़ी ऐ चिकित्सक जेह्ड़ा मौजूद नेईं होंदा, पशु चिकित्सक मौजूद नेईं होंदा, और एह्दी लगातार पंचायती स्तर पर जां ब्लाक स्तर पर जां जिला स्तर पर म्हेशा गल्लबात बी होंदी रौंह्दी ऐ और अधिकारियें गी अवगत बी करवाया जंदा ऐ, लेकिन अज्ज दिन तगर इं'दी समस्या दा हल नेईं होई पाया दा, की के ग्राईं लोक जेह्ड़े न म्हेशा निर्भर अपने डंगर माल मवेशी दे उप्पर गै होंदे न, लेकिन खासा उस बेल्लै नुकसान उ'नें लोकें गी होई जंदा जिस बेल्लै उं'दा डंगर बच्छू जेह्ड़ा बमारी दा शकार होई जंदा, ग्रस्त होई जंदा, ते उ'नेंगी इक बेहतर और टाइमली इलाज जेह्ड़ा ओह् नेईं लब्भी पांदा। आई जाइयै उ'नें रियासी वैटनरी अस्पताल पुज्जना पौंदा, लेकिन उत्थै तक्कर डंगर जेह्ड़ा ऐ ओह् पैदल चलियै नेईं पुज्जी सकदा, की के गड्डियें कोला जेह्ड़ा डंगर म्हेशा त्राह् लैंदा ऐ, जेह्दी बजह कन्नै डंगर केईं बारी जेह्ड़े न ओह् चोटिल बी होई जंदे न और गड्डियें दे कन्नै जेह्ड़े टकराई बी जंदे न। हून कुल मिलाइयै रियासी दे लोक जेह्ड़े न हून इ'यै इक चीज़ करा दे न, मंग करा दे न, जेह्ड़े दूर दराजी इलाकें दे बिच जेह्ड़े बसदे न, कि पंचायत दी लैवल दे उप्पर जेह्ड़ी ऐ चिकित्सक सैंटर जेह्ड़े न ओह् खु'ल्लने चाहिदे। जि'यां माह्नुएं दा इलाज अगर टाइमली जि'यां जरूरत होंदी, ओह् बी इक जीव जंतु न, उं'दा बी जेह्ड़ा टाइमली इलाज जेह्ड़ा होना बेहद ज़्यादा जरूरी ऐ। हून एह्दे आस्तै जेह्ड़ी ऐ संजीदगी बरतना काफी ज़्यादा जरूरी ऐ। जिस बेल्लै लिम्पी वायरस बमारी दा प्रकोप हा, उस बेल्लै काफी ज़्यादा जेह्ड़ी ऐ ओह् त्रासदी जेह्ड़ी ऐ ओह् दिक्खने गी लब्भी ही और लोक जेह्ड़े न काफी ज़्यादा परेशान होए हे इस चीज़ गी लेइयै। लोक केईं अपने डंगर बच्छे गी खु'ल्ले च जेह्ड़ा ओह् नेईं आह्नी सकदे हे, लोकें अपने डंगरें गी घर बेहियै गै मरवाना पेआ और लोक जेह्ड़े न परेशान जेह्ड़े लगातार होंदे रौंह्दे हे। में म्हेशा लोकें कन्नै जिसलै ग्राएं दे बिच अस पुज्जने आं ते ओह् उं'दे कन्नै खास तौर पर जिसलै गल्ल करने आं ते ओह् एह् चीज़ जरूर दसदे कि साढ़े डंगरें गी जेह्ड़ी ऐ बड़ी ज़्यादा परेशानी होंदी जिस बेल्लै बमारियें दी, ते अस जेह्ड़े न ओह् घर गै छड्डी ओड़ने आं, की के उ'नें शैह्रें च नेईं लेई जाई सकने आं। हून कुल मिलाइयै रियासी जेह्ड़े वैटनरी दे जेह्ड़े चीफ न, उं'दी कोल जेह्ड़ी ऐ लोकें दी खास तौर पर डिमांड ऐ कि जल्द कोला जल्द सैंटर जेह्ड़े न पंचायती लैवल पर, ब्लाक लैवल पर बनाए जान, ताकि लोक अपना ग्राएं दे बिच गै इलाज कराई सकन। और इक मेन शैह्रदारें गी इस आफिस दी बजह कन्नै दिक्कत एह् आवा दी ऐ कि बिच शैह्र दा एह् आफिस ऐ, एह् अस्पताल ऐ, और एह् अस्पताल गी हटाइयै कुतै अलग शैह्र कोला अलग जेह्ड़ा ओह् शिफ्ट कीता जा, ताकि लोकें गी बी कोई दिक्कत निं आवै और शैह्र दी जेह्ड़ी पार्किंग ऐ ओह् बी दुरुस्त होई सकै, की के बिच शैह्र दा डंगरें दा अस्पताल होना इक जेह्ड़ी ऐ ओह् अजीबो-गरीब गल्ल जरूर लग्गा दी, की के पैह्लें शैह्र बी इन्ना बड्डा शैह्र नेईं हा, हून शैह्र लगातार प्रगति दी ओर, विकास दी ओर जेह्ड़ा लगातार बधी जा दा। हून कुल मिलाइयै लोकें गी दिक्कत आवा दी ऐ अपने डंगर बच्छे गी जेह्ड़ी ऐ ओह् बेहतर कोला बेहतर, जेह्ड़ी ओह् बमारियें कोला जेह्ड़ा इलाज करवाई सकन, टाइमली इलाज जेह्ड़ा ओह् अपना डंगरें दा, बच्छुएं दा कराई सकन, की के दुद्धाधारी पशु जिस बेल्लै म्हेशा दुद्ध देइयै जेह्ड़ा लोकें दा गुजारा करांदे न, अपने पालन पोशन जेह्ड़ा बच्चें दा ओह् बी माह्नू बी करा दे न इ'नें डंगरें दे पिच्छें। अगर इ'नें डंगरें गी टाइमली फीड, टाइमली जेह्ड़ा इं'दा पूरा ट्रीटमेंट जेह्ड़ा अगर नेईं होग ते एह् दम जेह्ड़े न एह् तोड़ी जंदे न और इं'दी उम्र जेह्ड़ी ऐ ज़्यादा बद्ध जेह्ड़ी नेईं होंदी ऐ। केइयें जेह्ड़े पैट रक्खे दे होंदे घर, जि'यां कुत्ते जेह्ड़े म्हेशा रक्खे दे होंदे, पालतू कुत्ते होंदे, उ'नेंगी बी जेह्ड़ी ऐ केईं बारी जेल्लै ज़्यादा जरूरत होंदी ऐ ते उस बेल्लै जेह्ड़े बजारै दे बिच जेह्ड़ा उ'नेंगी आह्नना पौंदा और केईं लोकें गी कट्टी बी दिंदे न, कट्ट मारी ओड़दे न, जेह्दी बजह कन्नै आई जाइयै आम लोकें गी, शैह्र वासियें गी दिक्कत आवा दी ऐ और डंगर शैह्र दे बिच आह्नना ग्राईं लोकें आस्तै जेह्ड़ा काफी ज्यादा मुश्कल होई गेदा। हून रियासी चीफ जेह्ड़े न एनिमल हसबैंड्री दे, हून ओह् दिक्खना होग कि ओह् किस तरीके कन्नै जेह्ड़ा स्ट्रैटेजी रचदे न, ग्राएं दे बिच कि'यां स्हूलियतां पहुंचांदे न और शैह्र दे बिच जेह्ड़ी समस्या आवा दी ऐ, ओह्दे कोला कि'यां लोकें गी निजात दिलवांदे न। न्यूज़ 18 नैटवर्क आस्तै करणदीप सिंह, रियासी। न्यूज़ 18 ग्राउंड रिपोर्ट प्रोग्राम च तुं'दा स्वागत ऐ। तुसें सनाई ओड़चै कि इसलै साढ़ी टीम पुज्जी दी ऐ वार्ड नंबर 21 कठुआ दे बिच, और में तुसें तस्वीरें दस्सना चाह्ङ कि इस म्हल्ले दी जेह्ड़ी खस्ता हालत ऐ, इस म्हल्ले दी गलियां नालियां दी जेह्ड़ी दुर्दशा ऐ, ओह् तुस तस्वीरें इसलै दिक्खा करदे ओ। और गंदगी दा इत्थै अंबार लग्गे दा, और स्थानीय लोक बी अज्ज इत्थै कट्ठे होए दे न, काफी रोशित न, काफी शर्मनाक इक दृश्य तुहानू दस्सङ कि तुस दिक्खा करदे ओ तस्वीरें च कि म्हल्ले दा पानी जेह्ड़ा सारा दी नाली दी स्हेई जेह्ड़ी निकासी नेईं होने दे कारण जेह्ड़ा ऐ इक स्वच्छ पानी, जेह्ड़ा अस आखदे आं कि स्वच्छता दी गल्ल करदी ऐ सरकार कि अस स्वच्छ जल देना ऐ, स्वच्छ समाज जेह्ड़ा लोकें गी देना ऐ, ओह्दी गै जेह्ड़ी धज्जियां उड़दी होई तस्वीरां तुस दिक्खा करदे ओ। इसलै जेह्ड़ा पानी ऐ, गंदगी, ओह् सिद्धी नाले दी, जेह्ड़ा इक नैह्र साढ़े बिच्चों बिच्च शैह्र दी लाइफलाइन ऐ, जेह्ड़ी नैह्र ऐ कठुआ कनाल, ओह्दे बिच ओह् जा करदा। और कुछ लोक, लोकल्स साढ़े कन्नै जुड़ा करदे इत्थै म्हल्ले दे, काफी रोशित न, इ'नें पुच्छने आं किन्नी देर दा मामला आवा करदा और कुतै कुतै अग्गें तुसें गुहार लाई ऐ और केह् एह्दा हल हाले तगर कुछ निकलेआ जां नेईं निकलेआ। जी सर, केह् नांऽ थुआढ़ा? सर, एह् सारे म्हल्ले दे लोक न इत्थै कट्ठे दे, रामनगर कलोनी, सीटीएम वार्ड नंबर 21 च पौंदा एह् कठुआ। एह् कोई बड़े साल दा मसला सर। असी जदूं बी कोई इत्थूं वार्ड मैंबर जित्तेआ, उसी इ'यै रिक्वेस्ट कीती कि पानी दा यार कोई कुतै पानी श्रीनगर आह्ले पास्सै कड्ढो, ताकि एह् जेह्ड़ा पानी गंदा नैह्रा च जंदा, एह्दे कोला लोकें गी राहत मिली सकै। और जेह्ड़ा पानी गंदा नैह्रा च जंदा ना, एह् बड़ा बड्डा पाप ऐ। और में एक्शन जेह्ड़ा इरीगेशन हाउस बी गेआ, एक्शन इरीगेशन ने एह् चिट्ठी बी लिखी दी, म्युनिसिपल कमेटी गी चिट्ठी लिखी दी, काउंसिल। हल कोई होआ? कोई हल निं होआ। पिछले साल बी लिखी, इस साल बी लिखी, हून मार्च च लखाई चिट्ठी। उस एक्शन साहब रिटायर होई गे हून, ओह् चिट्ठी उं'दे लखाई, लेकिन म्युनिसिपल कमेटी पांदी भई इरीगेशन दा कम्म ऐ, इरीगेशन आह्ले लांदे, इं'दा म्युनिसिपल कमेटी दा कम्म है कुत्थै ऐ? एह् लोकें गी मारने दा कम्म ऐ छड़ा। एह् गंदा पानी सारा बड्डा पाप ऐ। लोक मंदर पानी, मंदर साढ़ा शिवजी दा लिंग पर सुट्टदे न पानी, न्हांदे न उत्थै। लोक न्हांदे न अग्गें पूरी नैह्रा च, लोकें जि'नेंगी पता निं भई गंदा पानी नैह्रा, इक बंदा निं कुसै न्हाना एह्दे च। एह् माल पानी पींदा, लोक पानी, एह्दे च कैमिकल मिले दे न। सारा जेह्ड़ा म्हल्ला गंद होंदा, सारा ओह्दे च पीली एह्दे च पौंदा। My town my pride च बी लोकें गी दित्ता असें, दो बारी एप्लीकेशन दित्ती, कोई असर निं होआ। लोकें इत्थूं दे जेह्ड़े हैन साढ़े पढ़े लिखे बच्चे न, उ'नें ग्रीवेंस सैल्ल च बी पाई गवर्नर गी, आए इत्थें सर्वे कीते, बड़े आए जी, अज्ज कल कल बस हून त्यार ऐ थुआढ़ा म्युनिसिपल कमीशन दा, कमेटी दा असें पैसा दे देना, ते हून ते करी देना। साढ़े वार्ड मैंबर होर लगान जी, 15 लक्ख रपेआ आए दा, असीं दूए दिन कम्म लाई दिन्ने आं ते थुआढ़ा करी दिन्ने आं नाला। अज्ज 15-20 दिन होई गे, उ'नें बी कक्ख निं कीता। असीं इ'नें जेह्ड़े झूठे वादे करदे ना, असीं तंग आई गेदे हून। My town my pride दी तुसें गल्ल कीती, सरकार आखदी कि आओ चलें शैह्र, आओ चलें गांव। केह् देखदा कि एह्दे कोला ग्रां ठीक ना फिर? ग्रां ते बधिया ग्रां ऐ, ठंडी हवा, ठंडे लोक, हैं, ठंडा मौसम, ठंडा पानी, सड़कां खु'ल्लियां न, एह् दिक्खो गंद सारा, छड़ा मच्छर दा घर। एह् कैमिकल तुसें दिक्खेआ होना तलाऽ, केह् हालत ऐ? एह्